कि पवन सिंह के जिंदगी में जौन एगो दाग रहे, जौन एगो धब्बा रहे, जौना पे वो हमेशा आके नतमस्तक हो जाता रहन, चाहे एकरा कारण उनका झुके के पड़त रहे, चाहे समाज में एगो उनका खिलाफ ही आवाज उठत रहे, ओकरा के आज हमेशा खातिर जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा, भोजपुरी के बोले वाला लोग बा, उस सब के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जैसे ही सुबह उठनी हाँ तो एगो फोटो जौन सोशल मीडिया पर तैरत रहे और ये फोटो रहे ई, यानी कि पावर स्टार पवन सिंह और उनकर पत्नी ज्योति सिंह के। ऐसे हम केहू के पर्सनल लाइफ में वीडियो ना बनाइला और ना उनका पर्सनल लाइफ में हम कभी झांकल चाहिला, लेकिन जब एगो प्रोफाइल पब्लिक प्रोफाइल होखे तो ओकरा बारे में चर्चा कईल जरूरी हो जाला। ऐसे तो पवन सिंह अपना एक्शन से और अपना काम से हमेशा ऑडियंस के चकित कर देवेलन, अचंभा में डाल देवेलन, लेकिन अब की हाल ई जौन कार्य भइल हा एकरा से उनका साथ रहे वाला लोग के भी आँख खुलल के खुलल और आँख फाटल के फाटल रह गई है। काहे से कि ज्योति सिंह और पवन सिंह के जौन मामला रहे ये कोर्ट में चलत रहे और ये कोर्ट में आरा सिविल कोर्ट में एक मामला चलत रहे और डाइवोर्स के केस फाइल रहे और ज्योति सिंह पवन सिंह से 9 करोड़ 10 करोड़ सोशल मीडिया पर तरह तरह के बयान आवत रहे और वो में पवन सिंह के भी आवत रहे और ज्योति सिंह के भी आवत रहे और ये दोनों जना के नाम पर अपन रोटी सेके वाला लोग के भी जिंदगी चलत रहे। लेकिन पवन सिंह ये एगो एक्शन लेके वो तमाम लोग के मुंह पर तमाचा जड़ दिलन और हमेशा खातिर हमरा लागता कि सी देलन। और ऐसा करब कि पवन सिंह के जिंदगी में जौन एगो खोट रहे, जौन एगो दाग रहे, ओकर अध्याय आज खत्म हो जाए, आज वो चैप्टर बंद हो जाए। और एकरा साथे साथे इहो आशा करब कि भोजपुरी इंडस्ट्री के चाहे फिल्म इंडस्ट्री होके चाहे एल्बम इंडस्ट्री होके एकर कलाकार लोग अपन पर्सनल लाइफ के तमाशा ना बनैहन, पर्सनल लाइफ के छीछा लेदर ना करिहन, पर्सनल लाइफ समाज और सोशल मीडिया पर उजागर करके व्यूज ना बटोरिहन। काहे से कि केहू के भी पर्सनल जिंदगी पर्सनल लाइफ होखे के चाहिए और हमनी के फैंस चाहे ऑडियंस और वो जिंदगी में जाए के कोशिश ना करे के चाहिए। पवन सिंह होखस चाहे भोजपुरी इंडस्ट्री के कोई भी कलाकार होखे, ओकरा पता बा कि हमार दायरा कहाँ से बा और कहाँ तक बा, हमार जिंदगी खातिर कौन चीज़ बढ़िया बा कौन चीज़ खराब बा। हमनी के आपन रोटी चलावे खातिर, आपन रोजी रोटी चलावे खातिर, अपना के कुछ व्यूज पावे खातिर केहू के पर्सनल लाइफ के छीछा लेदर ना करे के चाहिए। काहे से कि ये चीज़ और ये कैला से राउर कुछ व्यूज तो मिल जाए, लेकिन राउर संस्कार और राउर बाप दादा तक उंगली उठ जाला। खैर अंत भला तो सब भला और पावर स्टार पवन सिंह के जौन पत्नी बाड़ी इनका साथ कब से रहिहन का करिहन ये तो सोशल मीडिया पे बस से आ ही जाए। लेकिन हम ये आशा करब और यह गुजारिश करब कि पवन सिंह के जिंदगी में जौन एगो दाग रहे, जौन एगो धब्बा रहे, जौना पे वो हमेशा आके नतमस्तक हो जाता रहन, चाहे एकरा कारण उनका झुके के पड़त रहे, चाहे समाज में एगो उनका खिलाफ ही आवाज उठत रहे, ओकरा के आज हमेशा खातिर बंद कर देलन और बंद कर दी हैं। ऐसा नहीं जानकारी खातिर और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री और भोजपुरी फिल्म के ट्रेलर के रिव्यू खातिर सांझे बिहाने के फॉलो कर लीजा। अगर यूट्यूब पर देखा तनी जा तो सांझे बिहाने के सब्सक्राइब कर ली जा। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।